मालिक की सच हो कि हम समंदर के नमकीन पानी में धंधा करीला, मगर नमक आपके ही खाईला। बस इतना सी बात। उद्घाटन के समय कोनो समस्या ना खड़ा होके चाहिए ना। आप हमके ये मैटर बता देनी, अब आप बिल्कुल फिक्र न करी। आप काले देख लिया। काला झंडा धोती का झंडा का। बूढ़ा तू बड़ा होके छोटा झंडा पकड़ेला और हम छोटा होके बड़ा झंडा पकड़ेला। समझ में नहीं आई? अरे तू बूढ़ा होके छोटा झंडा। मुर्दाबाद भैया राम स्वामी जिंदाबाद। भैया राम स्वामी जिंदाबाद। के हम नहीं हम इन लोगन खातिर अपन जान आत्मा संपत्ति सब कुछ दे दे। गलत काम खातिर ये शेर कभू अपन सिर न झुकाई। वो सब रहे दे। इला पकड़, कल के 50 एडवांस रहे, ये रख, बाकी 10 बैलेंस रात के दे। भैया पैसा सब सही पहुंच गई ना? खाली नारा लगावे से काम ना चली। पत्थर फेंके खातिर 500 और बीबीआर के सर फोड़े खातिर 5000। का बोल रहा बड़ा? ठीक है का राम स्वामी समझा के नहीं लाइल रहे का बोलत बड़ा हमरे समझ में नहीं किया। हमके समझ में आ गई। पैसा ले लस ना। देला हम ले। तोहर इतना हिम्मत हम सबके तू बेच देला। विश्वासघाती का उठा रहल बारे। अरे तोहर हम कहीं मार रहल बड़ा। हम पैसा नहीं हमई के मारता ना। हम तो के ना छोड़ा। अरे गलती से राम स्वामी तू इकरा पे हाथ उठाए बेका। हम लात मारे। अरे आदमी हमनी के बेच डालस। मारे के मारा जो अगर राम स्वामी के हाथ लगाए ना तो हम ओकरा के काट के फेंक दे। अरे बाप रे, राम स्वामी तू देख ले हम तहरा के कैसे बचौली। तू बचौला काहे मजाक करत आड़ा? ओ हमें से केहू न मरले हमके। बोलो घूम घूम के तू ही हमका मारत रहला। ठीक बा, बहुत बहुत शुक्रिया। एक्सक्यूज मी का? हमका एक छोटा सा डाउट बा। तू क्या हुआ? कहां से आइल बड़ा? काहे आइल बड़ा? ई सब काहे कहला हम जान सकीला? काहे कैली अंत तक समझ में ना आई? हमका शुरू से कुछ नहीं के मालूम पड़ा। तू भी एक यूनियन लीडर बन गेल बारे। भैया बीबी यार, भैया बीबी यार, भैया बीबी यार, भैया बीबी यार, महात्मा गांधी की, महात्मा गांधी की। हमके प्रदर्शन में विश्वास नहीं खे। आप सब लोग देखा तो रहनी है, हमारा खिलाफ काला झंडा दिखावे आई रहले और आपस में ही झगड़ा हो गए और भाग गए। इस सब हमरा का राजनीति में ना आवे देवे खातिर विपक्ष पार्टी वाला लोग सब करवा रहल बाड़े। लेकिन हम इस सबसे घबरानी ना। हमरा दिल के अंदर गांधी जी बानी। ई ले बेटवा सत्या, एक रख ला। चलता नहीं भैया जी, कार्य इसके चलता नहीं। ई का कहला भैया 5000 के काम के खातिर 20000 के नोट दे देला। पूरा के मजा करेदा। इसके हमार जैसा आदमी भाई बन सकेला, दादा नहीं। मालूम बा काहे? हमार जिनकी छोट होखेला। एक ता पुलिस हमका टपका दे, नहीं ता दुश्मन हमका टपका दे। अरे होकरा के ऐस करेदा। रोवा मत मैडम, तू पैसा देबू तबे केस आगे बढ़ी। तू अबे पैसा देलू, तनी सबर त करा। ठीक बा। का उदय मूर्ति सर, रउआ गाड़ी से तो बहुत आवाज गाड़ी में प्रॉब्लम बा, शाम के मैकेनिक के पास छोड़े के बा। रउआ तो इतना काबिल बानी। रउआ तो हर दिन एगो फॉरेन कार में बैठ के आ सकतानी। रउआ ओके छोड़ के जनता के भलाई खातिर समाज सेवा करके पैसा भी नहीं लेनी, लेकिन ए तरह स्कूटर पर आइल रउआ शोभा नहीं दे। सर ई हम अपन मेहनत की कमाई से खरीद ली हो। हराम के पैसा से केहू के दिल दुखा के हम गाड़ी ना खरीद ली। मेहनत के कमाई के बाद। सॉरी सर। भगवान राउर भला करे। योर ऑनर, मदन लाल नाम के आदमी बिल्डिंग बनावे खातिर जब कारपोरेशन से परमिशन ले रहलन, 4 मंजिला बिल्डिंग बनाई भी लिख के देले रहले। वो जमीन के सहन शक्ति देखल जाए तो अगर 4 मंजिला से ज्यादा बिल्डिंग बनावल जाला तो कबाऊ भी गिर सकेला। पर ई कौनो कानून ना मनले और 6 मंजिला इमारत खड़ा कर देले। कारपोरेशन के रूल्स एंड रेगुलेशन के तोड़ के 2 मंजिला ज्यादा जो इमारत बनौले बाड़े ओकरा तोड़े के अनुमति दिहल जाए। दैट्स ऑल योर ऑनर। इंजीनियर साहब, हमरा के लागत बाकी आधा फुट आउट टूटे के चाहिए। काहे ना हम टेप से नाप ली ही। ए सुना, वो आधा फीट भी तोड़ दा न तो नौकरी चल जाए। ओके सर। ठीक बा सर। थैंक यू। सेठ जी, कानून सबके खातिर एक ही बा, ओकरा तोड़ के केहू कुछ न कर सकेला। अगर रहा बेजा ह्यूमन राइट कमीशन में केस डाल दिया, सेठ मुंह पे ठुक देलस। हम वहाँ वो केस के देख ले हम।
भगवान तोहार भला करे। अरे का बा अरे सड़क हो रहल बा है जाम उधर का हो रहल बा? इधर का हंगामा हो रहल बा? हटा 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 हटा। ए पकिया, यहाँ काहे खाए बड़ा? कोनो एक्सीडेंट भइल बा का इजा? अरे एक्सीडेंट ना भइल बा भैया, कल रात दारू पिए खातिर खटारा गाड़ी लेके गए रहले, आउते समय गाड़ी खराब हो गई, भैया टुन्न हो गए। अब भैया आराम से सोवत है तो हम का करी? का भइल? सब पब्लिक डिस्टर्ब हो रहल बा। सत्या के ना उठा सकेला का? ए सत्या अरे उठ। भैया अरे बाप रे, का भइल रे? का हो गइल? 10 ही बज रहल बा। 10 ही बजल बा। अच्छा कइले की रोक देले। एकरा खातिर हम का कर सकीला? सिर्फ एक ही रास्ता बा। कौन रास्ता भैया? नो एंट्री। जाई जाई जाई, यहाँ से रास्ता बंद बा। जाई जाई। का रे तोहरा के अलग से बताए के पड़ी का? बड़ा हम गाड़ी काहे घुमाई? वहाँ पर एक शैतान जला रहल बानी, थोड़े देर में तोहर ऑटो भी जलाई। चल जा यहाँ से यार। अरे बाप रे, काहे सर ट्रैफिक रोक के आप वापस जाए खातिर बोलत बड़ा? रहुआ आगे आई थी तो हमरा प्रॉब्लम हो जाई। अभी इधर एकरा देखी सर, ये आदमी की वजह से प्रॉब्लम बा। जब तक ये आदमी अपना नींद पूरा न कर ली तब तक यू वे नो गो वे। सर ट्रैफिक क्लियर करावे के राउर काम बा। तो रहुआ रूल के बात कर रहल बानी, पुलिस वाला के कानून समझा रहल बड़ा। रहुआ लगे गाड़ी के लाइसेंस बा? काई गाड़ी के सब पेपर बा? रहुआ इंश्योरेंस रेनू करैली है का? 3 केस में से 1 केस दर्ज करा के इससे पहले कि राउर फीस उड़ा दे, भाग जाए यहाँ से। ओह रिश्वत दे रहल बानी? ऐसे तो हम लेला, पब्लिक प्लेस बा, ना समझ दिख रहल बाड़े। अच्छा रहुआ ओकरा जगावे जा रहल बानी, अच्छे तरीके से दी ले लिहा है। सर रहुआ वीडियो निकाल रहल बानी? सर राउर चश्मा, गले में बैग और चला के लाओ स्कूटर, वो देखते ही समझ गए रही कि रहुआ फिल्म लाइन से जुड़ल बानी। सर रहुआ हीरो ढूंढ रहल बानी ना? वो खाली देखे में हीरो लगेला, बाकी असली डायलॉग तो हम ही बोल सकीला। सर कैमरा घुमाई ना, सर घुमाई ना, हम एक्टिंग करके दिखाओ तनी। लगान दा, अनाज दा, काहे दी अनाज? ये सब केकरा से मांग रहल बड़ा? हम काहे दही तह के लगान? बादल गरजेला, जमीन उगावेला, हम काहे दही तह के लगान? का तू हमारा साथे खेत में काम करेला? या कभी हल चलौले बड़ा? ना तो कभी खेत तक पानी पहुँचौले बड़ा, ना तो कभी हमार बहू बेटी के साथ हल्दी पीसे में मदद कैले बड़ा। मामा बाड़ा चाहे भांजा बाड़ा, नालायक इंसान। सर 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 का हम दूसरा हीरो का डायलॉग बोली? सब तोहरे करन भइल। हम तो सुतले रहे 12 बजे से भइल। जोड़ी नंबर 1 खातिर आदमी ले रहल बाड़े, हमरा ऐसन लागल अभी जोड़ी बना के ही खड़ा कर देहलस। बाहर निकले के बाद तो के बताए। भेजा हमरा के। योर ऑनर, पब्लिक प्लेस में इनडिसेंट बिहेवियर के लिए ये दोनों के सख्त सजा दिहल जाए। तो आईपीसी के रूल्स के वकील तहत साहब काहे आईपीसी के सेक्शन बता के हिंसा कर रहल बड़ा? बस 15 दिन के लिए अंदर रहे के पड़ी ना। जज साहब जल्दी जजमेंट पढ़ी, अभी बहुत सारा केस पेंडिंग में बा। कर रहल बाड़े बिना ओकरा इज्जत दिले जज के ऑर्डर कर रहल बाड़े। कोर्ट तहरा खातिर नया बा, हमरा खातिर पुराना बा, मालूम बा ना साहब? रवा बोली साहब। ता जेल जावे से तू दोनों के कोनो दुख ना ना होई? साहब, हमरा बहुत सारा फ्रेंड जेल के अंदर बा ना, जेल के भी काफी बड़ा कर देले बा। मस्त खुला हवा मिली सर, चिकन हफ्ता में एक बार मिल ही जाला। तो इमे दुख के कौन बात बा? जज साहब जेल जैसे एकरा कोनो दुख ना होई, पर हमरा बहुत दुख होई जज साहब। ई हमार मित्र जरूर बा, लेकिन टपोरी अलग और पुलिस वाला अलग। ई बात के अच्छी तरह समझ जाई। सजा देते समय अलग अलग दही, ई बात समझ जाई। अच्छा तो तू हमका ही ऑर्डर देत बड़ा? नहीं साहब ऐसा कुछ नहीं के, भाई मुंह खोलते ही गलत हो जा रहल बा। जनरल पब्लिक के तकलीफ पहुंचावे के खातिर सईदे सत्ता और ओकर साथ देवे वाला ट्रैफिक पुलिस कांस्टेबल कंदा स्वामी के 15 दिन खातिर मदुराई में स्थित गांधी म्यूजियम में रहे के फैसला सुनावा तानी। गांधी म्यूजियम में जेल भेजे के मतलब केहू के सुधारे के बा, टाइम पास खातिर नहीं। तू दोनों खातिर गांधी म्यूजियम ही ठीक जगह बा। काहे रे सत्या, ऐसन तो नहीं खे कि गांधी म्यूजियम जेल से भी खतरनाक हुई? कैसन भी रहे हमके का 10 जेलर और 100 पुलिस वाला के हम संभाल चुकल बानी। वहाँ हमके कौन का कर सकेला? सरकारी नौकर के भी मदुराई भेजल जाला, हम मस्त एंजॉय करके आए। धन्यवाद साहब। अरे हम तो गांधी म्यूजियम के कोनो टूटल बिल्डिंग समझत रहली, ई तो 5 स्टार होटल जैसन दिख रहल बा। ऐस करब भाई ऐस। का बात बा भाई, केहू दिखाई नहीं के देत? हेलो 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 माइक टेस्टिंग। तहरा चिल्लाला से गांधी बुढ़ा भी आ जाए। बात तू आधा सच कर रहल बड़े सत्या। गांधी त ना, उधर देखा एक बूढ़ा जरूर आ रहल बा। का चाहिए? तू लोग कौन एक बाड़ा? अच्छे होटल से हाफ प्लेट बिरयानी चाहिए। अपन चैप्टर क्लोज करा, ई म्यूजियम के इंचार्ज के बा। ये बाड़े? हेलो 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 हाँ आई एम कंडा स्वामी, कांस्टेबल कंडा स्वामी। ई बा सईदे सत्या मैकेनिक। अबे ये कोर्ट का ऑर्डर निकाल, अब बूढ़ा के थमा दे। यस यस लो बुढ़ाओ। सत्या ई बूढ़ा के नाक से फेना काहे नहीं कर रहल बा? मुझ बाना तू भी ना। तू लोग इन आवे वाला बाड़ा हमरों के कोर्ट से ऑर्डर सच मिला में? रहे।
अगर यहाँ रहे के बाद तो कुछ नियम के पालन करे के पड़ी। ओ मतलब रूल और रेगुलेशन। हम्म, चली फटाफट बोली बोली बोली। तू लोग ऐसा कपड़ा पहन के यहाँ ऐसे ना घूम सकेला। रोबेटरी यहाँ वा तोहनी दोनों खातिर ऐसने कपड़ा सियौले बानी, उहे तो दोनों के पहने के पड़ी। का ये कुर्ता पजामा? ई टोपा भी डाले के पड़ी। सिर्फ उहे ना, तू दोनों के सुबह 4 बजे उठे के भी पड़ी। 4 बजे? ओ कुछ न बा सत्या, वो हमरा के 4 बजे उठाई हैं ताकि हम मुंह तूत के फिर से सो जाई। का सर हम छोटा बच्चा बानी जे हम बिस्तर पर मुद्दे हब? रउआ का हमरा 4 बजे उठा के डिस्टर्ब करब? 4 बजे उठ के नहा धो के तैयार होके के बाद 5 बजे तक नहाए के पड़ी। हाँ, 5 से 6 तक। कॉफी देवा ना? नहीं हाँ। तू लोगन के प्रार्थना में जरूर शामिल होके के पड़ी। का 5 बजे प्रार्थना होई? हाँ, 6 से 7 बजे। नाश्ता में का मिली सर? जल्दबाजी मत करा, ए लाइब्रेरी के झाड़ू पोछा मार के साफ करे के पड़ी, समझला? हो गई फिर तो। 7 से 8। यहाँ के जितना बाथरूम बा सब साफ करे के पड़ी का? नहीं हम के दे ये बकवास। ब्रेक द रूल्स। कोर्ट के फैसला के चलते हम यहाँ आई नहीं। 15 दिन मदुरई में घूमब फिरब यही सोच ले रहे। इतना कंडीशन बता के हमरा दिमाग मत खराब करो बुढ़ाओ। ए टिंगू, ये रूम में रख दे। इला हमरोला ट्रैफिक के तोड़ डाला। हाँ। आज खातिर बस बा। मिक्सचर के देखे से दारू के याद आवेला। म्यूजियम पहुँच के काम चालू करब। एक ऑटो बुलावा। ऑटो बुलावे के बा? हाँ। यहाँ इतना गाड़ी बा और अपने पास माल भी बा। अब हैन देख। का देखी? अरे अरे ये तू का कइले? ई का कइले? डिक्की खोल के हाथ से ही चालू कर ले। मालिक आवे से पहले भाग जावल जाए। अरे बाप रे हमरा कुछ नहीं के मालूम सर। ये गाड़ी के स्टार्ट कइले बा। अपन गाड़ी ले जाए खातिर हमके क्या परेशान करता रहे? ले जो। ओ जब तोहार गाड़ी देखे तो काहे के घुर घुर के देखत रहले। चल सत्या। अरे मीना क्यों तोहर गाड़ी लेके जा रहल बा? ए हमार गाड़ी रुको। हाँ चल। ये गाड़ी तेज चलावा। अरे जल्दी चला। हमरा के अरे गाड़ी तेज चला। तेज चलाओ और तेज चलाओ। तेज चलावा ना। अरे भाग रुक। और तेज चलाओ। कहाँ जाता रहा? तेज चलाओ सत्या। अरे सत्या तेज चलाओ। छोड़िए ना, रुक। जोर से मारो साला के। लाठी लेके आती है। लाठी क्या बता रहा लाठी लेके? अरे लाठी का मालिक पड़ गई। ये गाड़ी के मालकिन हाथ में लाठी लेके आती है। तेज चलाओ ना। अरे बाप रे। अरे रुका, छोड़ हम लोग। अरे सत्या तुम और तो आगे मारा, बढ़े, और हम मारा पीछे उधर। बैठ के लाठी खा रहे अलमानी। अबे सत्या तेज चलाओ। अरे अब कितना तेज तेज चलाओ। चलाए? तेज चलाओ ना। लो। अरे छोड़ा हमारे डंडा के। छोड़ा। बोला अब क्या करबा? हम कहता नहीं अरे छोड़ा हमके, छोड़ा ये देखो, बेटा, मैं ही लगी। अरे बाप रे। बवासीर बा। का पाइल्स बा? अबे पत्थर आई तबे तो पाइल्स होई। अरे छोड़ा वहाँ हमके। देखा बचाओ, वहाँ। बचाओ। अरे दादा तेज चलाओ रे, तेज चलाओ। अरे छिला गई लो, छिला गई हमार। अरे और छिला तेज गई। चलाओ। अरे दुखाता है दादा। अरे दुखाता बहुत दुखाता। अरे छोड़ो दादा। अरे रुक। अरे बाप रे क्या रे सत्या? अरे तो इमरान हो गई है। वो तो फांसी का फंदा लेके आ रहा है अलमारी। और तेज चलाओ। बाप रे तो फंसा देना फांसी का फंदा। अरे कुछ सत्या अबे नीचे गिरे से तो हार पता इतना सॉफ्ट कैसे हो गई? अरे stupid, छोड़ो हमरा के। आवाज भी सुपर हो गई। तार बाल भी लंबा हो गई। अरे छोड़ो। अरे सत्या कहाँ बा? अरे बाप रे वहाँ देखी ये कैसा ना इंसाफी बा। अरे रुका, निकाल ताली। अरे रे अगर जिंदगी में कोई इंसान फंसेला तो ऐसे ही फंस जाला। बहुत लोग आइटम खातिर धागा बांधेला, तू तो रस्सी ही बांध देला। ई का भाई ये एरिया में 3-3 पैर बा। ए बकवास बंद करे, हेल्प करे जल्दी। अरे हम का हेल्प करी? इतना बड़ा साइज खातिर तोरा खुद ही हेल्प कर लेवे के चाहिए। मेरे भाई बच्ची पंचर होके बैठल बाड़ी। चलो शरबत खरीद के दे देवल जाओ। एजा रुका तो बैंड बज जाए। भागो, भागो भागो। जल्दी। रुक, तू लोग हमारे हाथ से मार खाए बिना बच के ना जा सकेले। रुक। वो विषय के बारे में हम भी बात करेंगे। पीछा करत रहली जैसे हम विदेश भाग जाए। आजा। हमार जज साहब। अरे हाँ भाई क्यों साहब? का चेन्नई के कोर्ट बंद बा? लागत है रउआ भी मदुरई घूमे खातिर आइल बानी। अरे साहेब अगर रउआ थोड़ी देर पहले आती तो रउआ भी हमारे साथ है त्रिपुरम पुंडरम के एक नाच गाने में शामिल हो जाती। मदुरई के लोगों में एक अलग ही अपनापन बा। बाकी जी यहाँ की लड़की बाड़ी ना बड़ा चालू बाड़ी। का रे बुड्ढे एजा काहे खड़ा बाड़ा? तो क्या मालूम भाई कितना बड़ा जज बा? जा कॉफी बना के लावा। तारा के मालूम है के बाड़े? अरे ये इतना बड़ा म्यूजियम के संभाले वाला बुढ़ा बा ऐसा बोलेला। जेब में देख ले कितना लंबा लिस्ट बा। हाँ। मुंह बंद करा, ये हमारे गुरु बाड़े। का टीचर बा? टीचर? आज हम जौन जज हैं इनके वजह से।
हाँ टीचर जी हमरा के माफ कर दी टीचर माफ कर दी हमरा के माफ कर दी पहले गलती कैला अब माफी मांगा तोला उठा तू लोग उठा उठा ए हम मजा करे खातिर मदुरई भेजले रहली अगर हम चाहे तो 1.5 साल तक के लिए तिहाड़ जेल भेज सकीला सुधर जा हमके ऐसा लागत रही कि तू लोग यहाँ आके सुधर जाइबे लेकिन यहाँ भी नाटक चालू कर दिले सर अगर एकरा बाद भी दोनों अगर नाटक करे तो सजा रहुआ दी है बाकी हम सब देख ले रवा चिंता ना करी कल से देखिए हम लोग यहाँ कैसे रह हाँ साहब जी हाँ साहब बस कुछ नहीं के एक फर्स्ट कंडीशन का बा 4 रात का 4 बजे उठे के पड़ी ना नहीं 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 प्रातः काल ठीक बा सवेरे उठे के पड़ी डन डन नहीं डाउन में उठे के बा ओके डन